सूरज, हाँ। जी मालिक। तो जितने दिन काम करतो हो लिया, कद अकल आवैगी काम करण की? क्यों मालिक, अब क्या हो गया? कल तन्नै वहाँ बांगर खेत में पाणी चलाण भेज्या था। हाँ, तो खेत भर गया होगा, मैं घर आ गया था काम करने के लिए। ट्यूबवेल चलती छोड़ के आ गया? तमने ही तो कहा था अक चून पीसना, फेर लाइट भाग जाती तो चून कैसे पिसता? तो इसका मतलब या तू ट्यूबवेल चलती छोड़ आवैगा? हाँ, तमने बंद करने को थोड़ी कही थी मेरे तै। तेरे में थोड़ी मोटी अपनी भी अकल है? अकल तो मेरे में भतेरी, तमने ही तो कह रखा अक अपनी अकल ना लगाया कर। जितना तमने बताया मन्ने उतना काम कर दिया। साले मेरी आंख्यां आगे तै लिकड़ जा, दिख भी ना जाइए, इस गांव में भी ना दिख जे, या ठाम अपनी तन्नै कर ले। पर मालिक, हुआ क्या है? हुआ के है? रामकिशन नै काल गेहूं बोए थे, इतना पाणी भरया खड़्या इसमें, सब रात बिजली चली इसमें। जा तो रह बस। मेरा बैग तो दे दो। दूं तेरा बैग भी, ल्या, हमें रोक रे। यू थाम अपना बैग और लिकड़ जा, जा। मालिक, कागज और थे। ऐसे कागज होंगे वे। ये ढाल मांग रहा कागज, ज्यूकर एमएससी की डिग्री हो, पांचवीं फेल का टीसी ले हांडे। लिकड़ जा मेरी आंख्यां आगे जा। मालिक, ये थारा आखिरी फैसला है क्या? आखिरी बता तो अभी, कहाँ है मेरी लाठी? दिख ना जाइए मुझे आला धरा कहीं, आई बात समझ में? यहाँ भरवा गया सांग, उसे 4 बीघे गेहूं के पीसे देने हैं। दिमाग खराब कर दिया। भाई सुक्के है के? अरे भाई सूरज, कैसा है भाई? बढ़िया भाई, बढ़िया। बैठ भाई, बैठ। और सुना, क्या हाल है तेरे? भाई बढ़िया है, तू सुना। आज अचानक मेरी याद कैसे आ गई? के बताऊं यार। तन्ने तो बताया भी ना। कुछ बताने को है ही नहीं। ठीक करा तू आ गया, अब 2-4 दिन मेरे पास रुक के जाइए। अपने मालिक को फोन कर दिए कि मैं 2-4 दिनों में आऊंगा, दोनों भाई दावत करेंगे। अरे भाई, क्या बात, उदास क्यों हो गया? दावत का नाम सुन के तो खुश होना चाहिए। भाई, मेरे पास अब कोई काम नहीं है। क्यों? अब के बताऊं यार, मेरे मालिक ने मुझे काम से निकाल दिया। निकाल दिया? लेकिन ऐसे कैसे कोई किसी को काम पे से निकाल देगा? पर भाई, अब तू करेगा क्या? अब क्या बताऊं, काम करन चलूं सीधा, हो जा उल्टा। पर बात क्या हुई? अरे हुआ क्या, मैं खेत में पानी चलान गया था, फिर मुझे घर का कुछ काम याद आ गया तो मैं घर आ गया था। मेरे तो शाम को याद आया कि मन्ने पानी चला के छोड़ रखा। अरे मालिक लोग होवे ऐसे ही हैं, जहाँ दो नौकर के काम की जरूरत है वहाँ पे रखते एक को हैं और सारी फसाद नौकरों के नाम डालते हैं। ये हम नौकरों को इंसान नहीं समझते, साले जानवर समझते हैं, जानवर। भाई गलती मेरी भी है, वो पानी चला रखा था, वो दूसरे के खेत में भर गया, उसकी सारी फसल का नाश हो गया। अच्छा, अब तू करेगा क्या? करूंगा क्या, घर जाऊंगा, बहुत दिन हो लिए गांव में जाए। अरे गांव जाके क्या करेगा? अभी गया था मैं गांव, तेरा नहीं है वहां पे कुछ। क्यों, मेरे चाचा चाची तो हैं। किस चाची की बात कर रहा तू? उसने तो किसी और से शादी कर ली और सारी जमीन और जायदाद लेकर भाग गई। और मेरा चाचा? चाचा? चाचा तो तेरा पता नहीं कहाँ गया। कोई कहते हैं कि वो मर गया, कोई कहता है वो भाग गया। मेरे भाई सूरज, परेशान मत हो, जिंदगी में उतार चढ़ाव चलते ही रहते हैं। भाई, मुझे लगता ही नहीं मेरा जिंदगी में कभी घर बनेगा। क्यों भाई, ऐसा क्यों कह रहा है तू? भाई, घर आदमी से बने है और मेरे घर में कोई आदमी रहा नहीं। चल तो भाई, मैं चलूं। अरे भाई, कहाँ चले, नीचे बैठ, 1-2 दिन मेरे पास ही रुक। नहीं यार, चला जाऊंगा जहाँ मेरी किस्मत ले जाएगी। ज्यादा परेशान मत हो, मैं तुझे काम दिला दूंगा, लेकिन जब तक तू यहीं रहेगा मेरे पास। तेरा मालिक रहन देगा मुझे यहाँ? कभी तेरा भी काम छूट जा। ये सब तू मेरे पे छोड़ दे। तू ये बता, तू खाएगा क्या? गाजर का हलवा। अबे, तुझे मौसम दिख रहा है गाजर के हलवे का? भाई मैं नौकर हूँ, मालिक नहीं। बस जल्दी जल्दी छोल दो, 2 दिन में फिर गज्जर वाले खेत में भी जाणा। अच्छा, तू खड़ा खड़ा बात बनाए जा। तू कहीं का नंबरदार है, काम करवा हमारे साथ। मैं थारा बड़ा भाई हूँ, ऊपर ते नंबरदार, अर मेरा कहणा मान्या करो। अच्छा जी नंबरदार, ठीक है बाबूजी। फुलके और कुंडी, तुम करो दोनों काम। क्यों भाई, हम दोनों काम क्यों करें? तुम क्या करोगे? ओ, मेरी सुन लो बात, यू पड़ा थारा थिएटर और मेरा करा मूत, तम ही छोल लो। ओ, तू ज्यादा नखरे में नहीं आ रहा, तारूं के तेरा नखरा भी। ओ, फालतू ना बोल ले, गांव वाले भी न्यू कहेंगे कुंडी ने अपना बड़ा भाई पीट दिया। अच्छा, तू मारेगा मेरे? हाँ, मजबूरी में पीटना पड़ेगा। अरे मैं क्या जानबूझ के पीटूं मैं? अरे तीनों का भूत बना दूं मैं। क्यों बना देगा भाई? बकवास तो यू कर रहा, तुम्हारा भूत बना देगा। क्यों बना देगा? रोटी तो रख दी मैंने ट्यूबवैल पे, उन्हें जाके बुला लाऊं। अब ये क्यों लड़न लग रहे? इन्हें कौन सी आफत आ गई? रोटी लाई थी इनके लिए, इन्हें रोटी तो बाद में खवाऊंगी, पहला आज इन्हें सुधार ही दूं। रुक जाओ, मैं बताऊंगी तुम्हें। लड़न लग रहे। खड़े हो सारे, मुर्गे बनो, पकड़ो कान। रोटी लाई थी मैं थारे लिए, तुम ना रोटी खाने लायक। के बवाल था? के सिरका सा पी के आई आज या? मेरे बस की नहीं पर रोज रोज मुर्गा बनना। तो भाई एक काम कर लो, रोज रोज लड़ने का पंडा छूट जाएगा, एक नौकर रख लो। यो सही कह रहा भाई तू, नौकर रख लो एक। जल्दी ले आओ भाई। कह तो ठीक रहा भाई, नौकर रख लेंगे, सारा काम वो करेगा और हम आराम करेंगे। अरे हम जमींदार होकर काम कर रहे हैं, ये बढ़िया बात थोड़ी है। अरे तू जमींदार है, मैं नंबरदार हूँ, गाम में बहुत इज्जत है। ये तो रोज की कमर में ऐसे ऐसे गंडे पाट के चली जा, दही तोड़ दे। रत्तू चीसा खाट में पड़ के। सौ का तोड़ एक है, तू नौकर ढूंढ जल्दी। हाँ भाई, मैं ढूंढूंगा। ठीक है सुक्के, मैं तो चलूँ। भाई, लेकिन तू जावेगा कहाँ? मैं सोच रहा था तू मेरे पास 2-4 दिन रुक जाता, मैं तेरे लिए कोई काम देख लेता। नहीं यार, तू रहन दे, मैं कहीं और काम देख लूँ। पर तू जावेगा कहाँ? भाई, जहाँ मेरी किस्मत ले जाएगी, मैं वहाँ चला जाऊँगा। चलूँ मैं। अपना ख्याल रखिए। अब बहुत दूर आ गया, कोई आओगा उससे पूछूंगा गांव कितनी दूर है। भाई साहब, राम राम। राम राम भाई, राम राम। यो गांव कितनी दूर है जी? भाई, गाम तो यहीं है, पर तुझे जाणा किसके? जाना तो जी मैं काम की तलाश में हूँ, कुछ काम मिल जा। ओहो, ये तो नौकर फंस गया और मुझे नौकर की है जरूरत। के के काम कर ला भाई तू? मैं तो सारे ही कर लूँ जी। अच्छा, खेतों का काम जाने है? हाँ जी। डांगरों का भी काम जाने है? हाँ जी। घर का भी काम कर लेगा? हाँ जी। और कहाँ का रहने वाला? बागपत का जी। भाई, 2000 रुपये मिलेंगे, सुबह की चाय मिलेगी, एक टाइम छा मिलेगी, दो टाइम की रोटी मिलेगी। काम खेती का, डांगरों ढोरों का है। लग तो नौकर रहा और बात मालिकों वाली कर रहा। मंजूर है क्या? मंजूर है जी। किसके घर का काम करना? अरे हमारे घर का करना, हम बड़े जमींदार है, बड़े जमींदार, और मैं हूँ नंबरदार। ठीक है जी, चलो। आधार कार्ड है? आधार कार्ड, पैन कार्ड और बैंक की किताब भी है, सारे कागज है। तो चलो। आज आ जान दे फुल्लू को, तुम दोनों पर डंडे बजवाऊंगा। मैं भी कह दूंगा, मैं तो कुंडी ना कहा था। यो कुंडी कहेगा कुएं में गिर जा, तू गिर जाएगा? हाँ गिर जाम्मा, अगर कुआ गहरा ना होया। ओ देख बे भिगोने, मन्ने फुलके को नू कहा था, अक तेरी बुरशट में छपकली गेर दिए, इस ढोर ने तेरे पजामे में गेर दी छपकली। अच्छा, ए भाई, अगर जो मुझे खा जाती? खा जाती? मरी हुई थी वा, मरी हुई खाक रहा है। अरे फुल्लू, यो किसे पकड़ लाया तू? अरे यो नौकर है, काम को लाया पकड़ के। अरे तो नौकर की क्या जरूरत है, हम कर तो रहे सारा काम। अरे सस्ता मिलगा, खेत का भी करेगा, डांगरों का भी करेगा, हम तो आराम से बैठ के खाओगे। साले 2000 रुपए में मेरी खाल तारेंगे दिखे। ठीक है, कोई काम करने वाला भी रहेगा तो वह दादी अम्मा गुस्सा भी ना करेगी। हाँ, सही करा यो, म्हारा पूरा दिन काम में जाज बना रखे है। हाँ भाई, अपना परिचय दे। परिचय? परिचय तो ना लाया जी मैं। अरे इसका मतलब है अपने बारे में सब कुछ बता। नाम सूरज, जिला बागपत, घर का और खेती का सारा काम जानू और घर का घेर भी कर दूं। अरे फुल्लू, तू किसे लिया? नहीं, नहीं जी, मेरा मतलब है मैं घर का भी काम कर दूं, घेर का भी कर दूं। अच्छा ठीक है, आगे पीछे चल के दिखाओ। भाई तो देख लिया तुमने चला के भी, अड्डे पे तै पैदल लाया इसे चला के, चाल भी जाली में सी ले रहा, टक टक, टक टक, टक टक, नू चले। साले तो मुझे डंगर सोच रहे, इनकी अकल तो ठिकाने में लगाऊंगा। बा के सोच रहा? ये म्हारा परिचय सुन। सुनाओ जी। मैं तो चौधरी फुल्लू नंबरदार। और मैं हूँ चौधरी फुलका जमींदार। और मैं हूँ चौधरी भगोना जमींदार। ओ छोटू, मैं हूँ चौधरी कुंडी जमींदार। अच्छा, एक नंबरदार और तीन जमींदार। वाह भाई वाह, तम तो सारे चौधरी। अरे अभी रुक जा, इबी तो इस घर के बॉस तै भी मिलना बाकी रह रहा। भाई मार दिया, तोड़ दिया, आधी हड्डी। बिट्टक से, तुझे कितनी बार कह रखा, रोटी खावे तो सारी सब्जी मत खिंडा कर, सारा बेड सान रखा। सॉरी जी दीदी, सॉरी। यो कौन है? काम करने को नौकर लाया, ज्यादा काम होगा तो ज्यादा कमाई होएगी। तम हो तो काम करने के लिए हो, हमें ना नौकर की जरूरत, भगाओ इसे यहाँ से। बस यू 2000 रुपए में। तने सपने में भी देखे 2000 एक साथ? अरे बहन, तू इसे कहीं मत भेजे, तू हमारे खर्चे में से 500-500 रुपए कम कर लिए। यो यहाँ नहीं रहने का, चल रे चल निकल, पतली गली पकड़। ए दीदी, ए दीदी, जरा बच जा, तुझे बापू की कसम। मुझे सब पता, तुम इसे क्यों रखना चाह रहे। ओ, बता दे क्यों? इसे तुम नू रखना चाह रहे ताकि तुम्हें काम करना ना पड़े। हाँ, कुछ कुछ ऐसा ही है। नहीं, काम तो हम इसकी गैल चर्रू करेंगे। यू बेचारा इतने काम केला कुकर करेगा? अगर इसने कोई गड़बड़ कर दी ना, तो इसके साथ तुम भी कटोगे। ठीक है, पर तू इसा भगावे ना। ला अपना आधार कार्ड दे। इसमें मेरे सारे कागज है जी। कागज को खावेगा? ये कागज मेरे पास रहेंगे, कदी तू गड़बड़ कर दे कुछ। ठीक है जी। जा रे भिगोने, जाके चाय बना ले, और चाय पी के सारे खेत में चले जाइयो, और मैं अंदर बैठ के पढ़ रही हूँ। चाय दे दियो मुझे भाई। अरे चाय हम क्यों बनाएंगे, ये नौकर बनाएगा। चल भी सूरज, चाय बना। एक तो इनकी भाषा समझ में नहीं आ रही, पता नहीं कौन सा कहाँ का बीज है। हाँ जी, चलो दिखाओ थारी रसोई कहाँ है। हाँ भाई, मैं दिखाऊंगा। मालकिन, चाय। मीरा नाम है मेरा, मैं कोई मालकिन नहीं हूँ। ठीक है मालकिन। अरे तुझे समझ क्यों ना आ रही? आज के बाद मुझे मालकिन ना कह दे, वरना तुझे घर से बाहर निकाल दूंगी। अरे भाई, तो नाम करके जमींदार लगा मैं, और तम कह रहे मुझे मालकिन ना कहो। जब मैंने थारा बाहर टोरा देखा तो मुझे ऐसा लगा कि तम ही मालकिन हो। फालतू की बकवास ना करे, जा, जाके कोई काम देख ले। ठीक है जी। अरे वो चाय देने गया था मीरा को, आया नहीं अब तक। अरे साले ने कोई गलती कर दी होगी, मीरा पीट रही होगी कमरे में। ओ पहलवान, यहाँ आ जा, घणा ही चौड़ा होके चल रहा। ज्यादा पहलवान मत बने, अपनी चाय घाल ले और पी ले, खेत पे भी चलना अभी। ठीक है। साले तो तमीज नहीं है, पूरा बोल भिगोना जमींदार जी। हम मालिक हैं मालिक, तड़के उठकर राम राम करा कर, फिर काम पर लगा कर। बेटे, थारा इलाज तो करना पड़ेगा, नहीं तो तम मुझे जीन नहीं देने के। बा, के सोचा लगा? ठीक है जी, राम राम के साथ पैर भी छू करूंगा। हाँ, ये हुई ना बात। चल जल्दी पी ले चा, फिर ते खेतों के दर्शन लम्बा करवा के। देख भाई, ये है हमारा खेत और आजकल चल रहा छोल का काम। अच्छा जी। अच्छा जी के बच्चे, ले दराती और काम शुरू कर। या नारियल फोड़ के तेरे मुहूर्त ना करने के हम। अजी मैं के मुहूर्त करवा रहा थारे पे? अरे हम तेरी सुनने ना आए, अपनी सुनावेंगे तुझे। और काम कर चल। तम इसे काम पे लगाओ, मैं जरा सा हल्का हो के आऊं। हाँ, तेरे तो खेत में आती चोट आ जा। अरे जब आ रही है तो मैं क्या करूं, यू का रोकी जा। अरे मुंह की बात और पेट का खाद, यू रुकता ना। हाँ जा बखेरिया, बढ़िया होगी फसल। तम लगाओ इसे काम पे, मैं चिलम सी कूड़ का आया। चल भाई, एक काम कर, जो ये सारी पत्ती है अभी खेत में, इन्हें सारी को एक जगह इकट्ठी कर ले, हत्ते स्टार्ट हो जा। उस्ताद, एक कख ना ठावे, नू तो 6 महीने लगा देगा तू इसमें। नू करके नू ठा, नू, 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 नू करी ना जल्दी जल्दी। नू तो सारी टंकी नी खाली कर देगा अनाज की म्हारी। अरे ना तो को जल्दी जल्दी चला ले। हाँ तो मैं ले लो, तार ले पहले। तम तो नू कह रहे थे साथ में मिलकर काम करवाओगे, अब क्यों खड़े? अरे हम मालिक है, तू नौकर है, तू करेगा काम। अरे भाई, मेरी तो हो रहा कमर में दर्द है, मैं तो जाके लोटू ट्यूबवेल पे, तम ही राखियो उसका ध्यान, ठीक है? जा फुल्लू, कर तू भी ऐश। कुंडी, बहुत बढ़िया हुआ, ये फुल्लू नौकर को ले आया। अनी सारा काम तुझे मुझे करना पड़ा था। अस लग रहा सारा काम थाम लगायू। हट्टा खट्टा है। अरे ना थामेगा तो गोला लाठी दे देंगे। हाँ। टाइम आन दो, एक दिन मैंने भी तमें ना रुआया ना, तो मेरा भी नाम सूरज नहीं। अरे आज तो मेरा पहला ही दिन है। अरे खड़ा खड़ा के रिश्ते की बाट देख रहा, यहाँ के तेरे रिश्ते वाले आवेंगे। और काम कर जल्दी जल्दी, ना तो गंडा फेर दूंगा। ठीक है जमींदार। यू कौन सा ठीक है भाई, ऐंठ सी दिखा रहा। अरे समझदार खग्गड़ है ये तो। अरे भिगोणे नहीं आया, न्यू कह था चिलम सी कुढ़ना, अब लो उसकी चिलम ना कुढ़ी। अच्छा, तू उसका ध्यान रख, मैं देख के आ रहा। बस काम में सफा है नहीं तेरे। तो जमींदार, तू दिखा दे करके। अच्छा साला जुबान चला रहा, काम सफाई तो कर ले। नहीं करता। नहीं करता तेरी। अरे नंबरदार, पुलिया में क्यों खड़ा, वहां को बैठ जा। कुंडी, क्या हो गया? सारी बेइज्जती सी हो जाएगी। कुछ नहीं, वैसे चक्कर आ गया था भाई। अच्छा। हम तीनों भी आ रहे, ये सारा काम निपटना चाहिए। अन्नी जैसी पटकी भी दी ना, फेर दे दूंगा। ठीक है जमींदार। ये दोनों आगे बैठे, नहीं तो आज तुझे इन पत्तियों में ही दाब देता। हाँ जी, हाँ जी, मैं यार रणवीर की बगल में ही। ठीक है। हाँ भाई सूरज, तेरा आज पहल का दिन है, बता के खाओगा? कदी फेर तो हमें उलाहना देवे कि मेरी खातिरदारी नहीं हुई। ठीक है जी, आलू गोभी बनवा लो। बनवा लो? अरे जाके बना। अरे हाँ, मसाला तेज सा गेर लिए, हम मसाला तेज खावें। साले भगवान तमें नरक में भी जंगन देने का, और जो मेरी ताल बैठ गई ना, थारा नरक यहीं बनाऊंगा। लगूं मैं काम पे। अरे के सोच रहा, रोटी बनानी नहीं आती के? नहीं जी, रोटी तो आवे बनानी। जा ना, फिर काहे की बाट देख रहा, बना। जी मालिक, जा रहा अभी। सुन जा, तू सब्जी काट लिए, मैं छोंक दूंगी, पता नहीं तू कैसी बनावेगा। ठीक है जी। चल। दिन में फुप्पा का फोन आया था, वे कल को आने कह रहे। अच्छा, तो ठीक है, करो तैयारी। मैं तो सुबह जाकर बूरा ले आऊंगा, मेरी जिम्मेदारी तो बूरा की। मैं फुप्पा की सेवा में दिन रात खड़ा रहूंगा। भाई पूरा ध्यान राखिए, पिछली बार फुप्पा नाराज हो गया था। ओए, चारों के चारों सुन लो कान खोल के, अब के फुप्पा नाराज ना हो जावे। हर चीज का ख्याल रखेंगे अब के। या साला ऐसा कौन सा फुप्पा है जो इतनी तकड़ी तैयारी चल रही? मैं तो जा रही सोने। मालकिन, एक बात कहूँ, जब मैं सुबह आया था तो थारी आँख और ढाल की थी, और अब और ढाल की हो रही। तजा पता, लेंस लगावाया? जाना के हो लेंस, तजा कहाँ पता होगा? ओए सूरज, कल को म्हारा फुप्पा आ रहा, और तड़के बखत उठ के घर की सारी सफाई कर दिए। ठीक है जी। इबका पता नहीं किसके भाग खोल दे फुप्पा। म्हारा कोई से ना कोई से का रिश्ता हो जाएगा चर्रो मत है। इसीलिए जिसे जो जो जिम्मेदारी मिली है ना, उसे ढंग से पूरा कर लियो, ना तो हमारा ब्याह ना होवे। फुप्पा है या बिचौलिया है? अरे भाई, क्या सोच रहा? फुप्पा है यो, बिचौलिया ना। जब फुप्पा सामने आओगा ना, तो तू थर थर कांपेगा। अरे उसका लट देख के इसकी पिंडी कांपेगी। फुप्पा ने 300 लट तोड़ दिए और फुप्पा का खर्चा ही लटों का है। मैं तो चली सोने। हाँ भाई सूरज, बर्तन धो दिए थे? हाँ जी, धो दिए बर्तन तो। कल फूफा की सेवा में कोई कसर मत छोड़िए, नहीं तो धोया तू जावेगा। ठीक है जी। तो ठीक है, इब तू जाकर सो जा। ठीक है नंबरदार। कुंडी तू, फुलके तू, तम दोनों जाओगे तड़की फुप्पा को लेने अड्डे पे, और भिगोने तू रहोगा घरू, घर का काम भी तो देखना। फूफा जी, राम राम। राम राम। राम राम। राम राम तो यहाँ सब कर रहे मैं जाण जाण वाले। पाँ कौन छुएगा, पाँ छुओ। हाँ। मुझे 15 मिनट होगी यहाँ खड़्यो खड़्यो। कहाँ मर गए थे तुम? अरे। अरे फूफा, जाम लग रहा था रास्ते में बहुत ज्यादा। हाँ, यहाँ घणी रेल चल रही, ये ओड ट्रैफिक ले रहे, एकदम तो यू फंस गया जी आज तेरा। ना फूफा, रास्ते में बुग्गी पलटी हुई थी और जाम लग रहा था बढ़िया। थारा फूफा कहीं भी 10 मिनट तै बत्ती वेट नहीं करता किसी का, पर तुमने 15 मिनट लगा दी। कांधा टूट गया मेरा झोला, इसे पकड़। चाबी लगा इसमें, इसके अलावा ना लगे। सुसराड़ है, अकेला चलूं मैं यहाँ से। आ जाओ आराम से तुम। फूफा जी, हम क्यूकर आवांगे? एक बात बता रहा, आगे तै मैं बिल्कुल नहीं आने का, जो मुझे वहां खड़ा होना पड़ा। मेरे आण तै 10 मिनट पहले मोटरसाइकिल खड़ी होगी, तब मैं ना टाल। फूफा राम राम। फूफा राम राम। राम राम। नमस्ते बेटा। बैठो फूफा जी। ये कौन है? ये हमने नवा नौकर धरा, पहले वाला भाग गया था, उसके कपड़े भी यहीं धरे। अरे खड़ा होके फूफा के पैर छू ले। बिगोने, तुझे एक बात बता रहा, इस पे काम करवा ले तो इसका पेट घट जाएगा, और नहीं तो धर के चूल्हे पे आने का नहीं। फूफा, यू क्या कर रखा? यू और भेजो लेट, 10 मिनट लेट करवाया ना, सारी बदला लूंगा। इसमें अकल का बीज है ही नहीं, तमें पता ही नहीं थारे कुणबे को। देख क्यूकर चल रहा है। एक टंड ले ले, उससे झाड़ ही छे। परे और हटो, बैठो। बैठ। यहाँ बैठ ले। वहाँ चल। चल, वहाँ को बैठ। मेरे ऊपर ही पड़ेगा। फूफा जी, बुआ कैसी है? वह एकदम फिट, इतनी मोटी है। फूफा, कभी कभी बुआ को भी लिया करो। गाड़ी में आवे के तेरी बुआ? कैंटर पैंटर भिजवाया करो, उसमें आवेगी बैठ के शाम को। फूफा, बुआ को नहीं लाता तो केले की फली लिया कर, 40 रुपए किलो दर्जन हो रहे। केले में तो के काटेगा? मैं रिश्ता लेके आया, रिश्ता। अरे एक का नहीं, इनके दो का। अरे सूरज, फूफा के लिया पानी लिया? सारा ला दे, खड़े नहीं आ जाता है। फूफा, तन्ने बता लौंडी की हाइट कितनी? हाइट? एक की तो भाई तू नु आंदे 8 फुट है। अरे जौन सी मेरा आओगी उसकी बता तू मुझे। या। ओए! यू क्या था? फूफा, गलती होगी। गलती होगी, गलती की पता नहीं था, मैं क्या क्या करूं? फूफा, माफ कर दो, गलती होगी मेरे से। माफ कर दे, गंडासा ले दे, इसकी नाड़ पे धर दूंगा मैं। पहली गलती तो माफ कर दिया, और नहीं तो मोटरसाइकिल के पीछे बांध के सब गाम में घसीट देते भी नहीं। अरे जा, खड़ा हो जा, फूफा के नाम की रोटी वोटी बना ले। ठीक है लंबरदार। चले जा। सुनो, मैं चलती हूँ साथ में। इसमें तमीज नाम की चीज नहीं, तमीज सिखा इससे, और इसे भी सिखा। फूफा, इब तो आगा, तू ही समझा दिए। मेरे पे ना समझवावे, मैं तो ऐसा समझा दूंगा, इसके आण वाले पुश्ते भी याद रखेंगे। ऐसे चले। इन बोरी पल्ली में ही कटेगी थारी। फूफा, रोटी खाओगे? तेरे में अकल नाम की चीज है कि ना है? क्यों, क्या हुआ? पानी लाऊं? मेरे ऊपर एक बाल्टी पानी भर के गेर दे। लंबरदार लग रे बोरी पल्ली सुखाण, कुछ काम करवा ले। मैं इस काम के लिए थोड़ी आ रहा। तू तो यहाँ बिल्लू पे साइन करण आ रहा। चल लगी इसमें। फूफा, मेरे बस की नहीं है बोरी बारी का काम। इन्हें कोई से को घलवाना हो बोरी में तो मुझे बता दे। सुन रे, के कह रहा है यू? ओए, तू हमें बोरी में घाल लेगा? रुक जा तेरी तो। यो फूफा तो मैं लूटण आ रहा। क्यों? यो फूफा तो मैं ब्याह अर रिश्तों के नाम पे लूट के खावेगा। लग तो मुझे भी ऐसे ही रहा। हर आठवें दिन आ जावे फूफा रिश्ता लेके। यो फूफा यहाँ फ्री के टिक्कड़ पाड़न आवे, और मैं इसे फ्री के टिक्कड़ पाड़न नहीं दूं। ओए, जुबान संभाल के बोल, फूफा है वो म्हारा। फूफा वाले कोई गुण ना इसमें। चारों भाइयों को ब्याह के नाम पे पीछे घुमा रहा, ब्याह करवाना इसके बस की नहीं। अच्छा, तुझे बहुत पता? हाँ पता, ऐसे ऐसे मन्ने बहुत देख रखे। आज शाम तक इसकी सारी पोल पट्टी पाड़ दूंगा, सारा सच अपने मुंह तै बकेगा। अगर फूफा की असलियत सामी ना आई? जो तन्ने मेरे कागज ले रखे हैं ना, वे पाड़ दिए। ठीक है, देखूंगी तेरे में कितना दम है। एक बार तो अपने दादा का नाम बता दे। दादा का नाम जान के के करेगा? बता तो सही। दादा का नाम था घसीटा सिंह। बस तो आज तेरे फूफा को घसीट ही दूंगा। हाँ भाई, ये झटका सा लिया आते हैं यहाँ, इसतै आराम है कि ना है? हाँ फूफा जी, अब तो आराम है। हाँ, आराम तो बनेगा इसतै, और ना हो तो बता दिए, एक झटका और दुआ दूंगा। ना फूफा जी, अब नहीं होनी ऐसी गलती। ठीक है, और नू भी सोच ले, कोई बात समझ में आवे ना तो इनते कोई से ते बूझ ले। ठीक है भाई? ठीक है जी। हाँ, पूछ पूछ करियो जा, कोई दिक्कत। फूफा। हाँ। तू इसे तो छोड़, हम अपना आप समझा लेंगे। तू छोरी के बारे में बता। कौन सी छोरी? जिसका रिश्ता लेकर आया हमारे लिए। अच्छा, तो वहीं ध्यान है तेरा। अरे फूफा, तू जल्दी बता, बहू का नाम सुन के मेरे शरीर में कांटे लग जा, और हाइट नहीं बता रहा तू मेरी बहू की। अच्छा, पहले तेरे कांटे काट दूं। और भाई तू भी नाम पूछ रहा था, हैं? हाँ जी, हाँ जी। ऐसा है, कान खोल के सुन लो सारे, एक बहुत बड़ा जमींदार है, उसके दो छोरी होते। अरे फूफा। हाँ। ये तो बराबरी का मिलगा। हाँ, बराबरी का। तू बता। अच्छी आग लग गई। आग लग गई। फूफा, बिरादरी गई आगे में? हाँ, बिरादरी है। बस फूफा, आगे बता के चल रहा। पर दिक्कत एक है, जमींदार तो बड़ा है, पर है गरीब, बहुत ही गरीब। फूफा, पढ़ी लिखी तो होगी? पढ़ी लिखी नहीं कोई सी भी। अरे फूफा, पढ़ाई का हमें माथे में मारनी, तू मेरा रोल बता के है? भाई, तेरा कोई रोल नहीं। छोरी की उम्र थोड़ी पक्की सी होगी। फूफा, उम्र तो हम 40 की भी चला लेंगे। फूफा, थोड़ा दहेज का ध्यान रख लिए बस। अरे तू चुप कर। अरे फूफा, तम मुझे सेलेक्ट करवा दो, दहेज तो हम खुद दे देंगे। भाई, मेरी बात सुन लो सारे ध्यान से। उसके दो छोरी हैं, हाथ ठाओ, कौन से दो का करूँ? मेरा करवा फूफा, मेरा। फूफा, मेरा, फूफा, मेरा, मेरा, मेरा। अरे चल, मेरा होगा रे, मेरा होगा रे। जो उनका फाइनल होगा, जगह उसका करो। बता फूफा, मेरा। मेरा भी। बैठ, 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 बैठ। देख, मैं हूँ थारा फूफा, जैसा थारा ऐसा ही इनका। जो थारा दोनों का करवा दिया तो इनका बुरा, और इनका करवा दिया थारा बुरा। भाई, थारा फैसला हो क्यूकर? फूफा, अगर तम बुरा ना मानना तो इस बात का फैसला मैं करवा दूं? करवा। भाई, सारे मेरी बात सुन लो पहले। पहले नंबर पे तो है फुल्लू, दूसरे पे है फुलका, तीसरे पे है भिगोना, और चौथे पे है कुंडी। मैं इन उंगली में तै फूफा के पीछे उंगली लगाऊंगा। फूफा जिसका भी नाम लेगा, वो इस ब्याह की रेस तै बाहर हो जाएगा। बस बेअकल से ने तरीका बहुत बढ़िया बताया। तम सहमत हो सर इस बात से? हाँ फूफा। चलो भाई, तेरे में दिमाग तो है, पर है स्लो। करवा प्रैक्टिकल शुरू। फुल्लू, इब तीन रह गए भाई, इब थारे बीच में मैच है। चलो, ये भी हो जाएगा फाइनल। चल भाई, दूसरा चांस दे। कुंडी। ठीक है भाई, रिश्ते का रास्ता साफ। भाई, शादी समारोह में जो क्वालिफाई करा, वो फुलके ने और भिगोने ने करा, बाकी आउट। आओ फुलके, ये बस रे कर ले। क्वालिफाई कर गया तू, सांझ के खर्चे कुछ मंज ले, जा। ठीक है फूफा, जा रहा मैं। करवा दे कड़वा मुंह सुथरे सी ढाल, देखी ढाल चल रहा। बड़ा दिमाग है तेरे में तो। हाँ, और क्या? अब कैसे सच उगलवाओगा फूफा का इनके सामने? वो तो मुझ पे छोड़ दो मालकिन। अच्छा, वैसे तू रहने वाला कहाँ का है? बागपत के पास है मेरा गांव। घर में कौन कौन है तेरे? घर में कोई नहीं है, माँ बाप तो बचपन में गुजर गए थे और चाचा ने सारी जमीन अपने नाम करवा ली थी। फिर चाचा ने मुझे घर से निकाल दिया। चाचा ने कर ली दूसरी शादी और वो चाची ऐसी आ गई, उसने सारी जमीन जायदाद अपने नाम करवा के और रफू चक्कर होगी वहां से। अच्छा, तो तुम बिल्कुल अकेले हो? हाँ, अगर पढ़ा लिखा होता तो कहीं नौकरी कर लेता, अब तो खेती कर सकूं। हाँ, तो खेती कौन सा बुरी चीज है? ले, वो तू धर ले। फूफा दाऊ साथ रोटी खावे। तू क्यों ले रहा है इसे? तू दारू भी पीवे? ना, फूफा के पैक बनाऊंगा गऊ माता वाले, आयुर्वेदिक। अच्छा। मैं अभी आया 10 मिनट में। ठीक है, जा। फूफा। हाँ। लाजमा बनाऊं तेरे पैक। बना दे बस। जालंधर वाले। बना दे, जोन से भी बनावे। बालक ने मौज कर दी। पर ध्यान रखे। बस सारा ध्यान है, बस इस ढाल की सुसराड़ सब मिला। हाँ, तेरा तो पहले ठीक है। एक ही भी पाड़ ले कुछ थोड़ा सा। फूफा। हलावे ना, पी लेण दे। फूफा। हाँ। मिली सुई सी? हाँ, सुई सी तो आ गई भाई। एक और बताऊं तो? बना, बना। बा फुल्लू, नू बता, इसा कहाँ ते लाया तू? एक मेरी खातर भी ला दे, ढाल की गोल सी नाइट का। फूफा, तू मेरा ब्याह करवा दे, इसे ही ले जाइए साथ। अरे फूफा, रोटी बनवा दूं के? रोटी की जरूरत नहीं। फूफा, एक और पैक बना दूं? ना, ना, ना। भाई, यू बालक बहुत बढ़िया। फूफा, यो तो मैं पहली दफा देख के डर गया था। अच्छा, अच्छा, डर जा मुझे देख के, या तो दिक्कत ही है ससुरा। फूफा का खौफ इतना। हाँ। अरे फूफा का तो इतना रुतबा है, जमीन पर पाँव मार के पानी निकाल दे। सूरज, एक बात बोलूं? जी मालकिन। तुम क्या ही मालकिन मालकिन करते रहते हो? मीरा नाम है मेरा। पर मैं नाम नहीं ले सकता। नाम लेके ही बुलाइयो, नहीं तो। नहीं तो क्या? नहीं तो मैं तेरा सिर फोड़ दूंगी। बात बताओ, बात क्या है? बात को घुमाओ मत। वैसे तो मुझे भी काफी दिन से लग रहा है कि फूफा धोखेबाज है, लेकिन अगर मैं भैया से कह दूं तो वो मुझ पे गुस्सा करेंगे। तुम चिंता मत करो, बस तुम मेरा एक काम कर दो, मुझे पूजा की रोली ला के दे दो। आज फूफा सारा जहर उगल के जाएगा। उसका क्या करोगे? वो तुम देखना मैं क्या करता हूँ। ठीक है, दे दूंगी। अब एक दो फुलका उस जानवर के लिए सेक दे, उसने ज्यादा पी रखी, अब तक रोटी भी नहीं खाई। ठीक है, मैं बना दूंगी, तुम खिला दियो। फुल्लू, ओ मेरे पोते फुल्लू। रै के बवाल है? मैं हूँ तेरा दादा घसीटा। ओ कुंडी, ओ खड़ा हो जा देख। ओ, यू क्या थिएटर है भाई? अरे थिएटर बता रहा, यो बब्बा है हमारा घसीटा। साला, मैंने तो मैं जब भी कहा था, 100 रुपए लगेंगे, इसका पिंडदान कर दो, तब मैं घणी कंजूसी कर दी। अब झेल लो बाबा को। तो इब के करे? के हल्ला सा मचा रखा है इन्होंने। वो क्या आफत है वो? आफत बता रहा, मैं हूँ तेरा बब्बा घसीटा। अब मैं तुम्हें सारों को घसीटूंगा। अरे, इस आफत से पीछा छुटाना ना, तो फूफा को उठा लो। ओ बाबा, फिर नहीं होगा गलती। ओ बाबा, बाबा, तू नहीं काम। ओ बाबा। ये कर दी। तड़के 5 बजे चारी के तो दे चा। गेहूं मंगा के। ये बिड़ा है। बिड़ा बता रहा, घसीटा हूँ घसीटा। अब तो जब ही घसीटूंगा। मौसा, मेहमान को भी नहीं पहचान रहा तू। मौसा बता रहा, पापा जी बोल, और मेरे पाँच हूँ। ओए, ये इस घर का आदमी नहीं है, आज मैं इसका खून पीऊंगा। मौसा, कैसी बात कर रहा है, मैं तो मेहमान हूँ थारा। मेहमान है तो इन्हां बालकों को क्यों ठग रहा? अरे मौसा, कैसी बात कर रहा है तू, ये तो बालक है मेरे। अपनी असलियत खुद बतावे या मैं बताऊं? अरे मौसा, मेरी तो कुछ भी असलियत ना, तू तो मुझे भी डरा रहे, कान में फूल सा देगा, मुंह काला सा लाल पीला सा करके। बतावे। अरे मौसा, मैं तो वहां तो कुछ काम धंधा है नहीं, यहाँ चोखी सेवा हुआ है, खूब बना दे ये प्रोग्राम मेरा, चले आऊं मैं यहाँ से। अरे फुप्पा, तेरी ऐसी की तैसी, म्हारा इतना दिन से पागल बना रहा। अरे तार लो रे से, तारिया। अरे इतने केले लेगा मामे थारे। केले नहीं। ओए, जा फुप्पा का जाके बैग लेके आ। चप्पल दे मेरी चप्पल। बब्बा तू आराम कर, और फुप्पा को तो हम देख लेंगे। लाओ रे। चला जा यहाँ ते। अगर इंगा को झांक भी पड़ा। तुमने तो कमाल कर दिया। अभी तो तुम्हारे भाइयों की भी अकल ठिकाने लगानी है। हाँ, किसी तरह सुधर जाए बस, ठीक रहेगा। चिंता मत करो, ये भी सुधर जाएंगे। मुझे बहुत तेज भूख लग रही है। चलो, खाना खिलाती हूँ। अरे भाई, मुझे लगा इब ना आणेगा बाबा इस पे। यू तो न्यू आया था फुप्पा को भगाण के नाम का। अरे जो आ गया फिर क्या करोगे? अरे मुझे नहीं लगता अब बाबा आवेगा। अरे, इसा क्या होगा? यो कैसा गिर गा? अरे लगा बेहोश होगा दिखा। अरे चल के देख ले मैं, कदी साला मर मरा जा। हाँ चलो। सूरज, सूरज। मन्ने तो न्यू कहा था, यो शाम तक सारा काम कर दियो। ठीक है बाबा जी, कर रहे, कर रहे बाबा जी। जल्दी जल्दी करो काम, ना पेट में डंटी दे दूंगा। कर रहे बाबा जी, कर रहे, कर रहे बाबा जी। मीरा, रोटी बन गई के? पहले सब नहा लो, जब मिलेगी रोटी। जी बाबा। जाओ, पहले नहा के आओ सारे। वाह जी वाह, क्या बात है। आज खेत में रगड़ रगड़ का काम करवाया इन पे। खुद भी करा कुछ काम या नहीं? हाँ, मन्ने भी करा, मैं क्या ठल्ली रहने वाला। और तुम देखना, इन्हें 2 दिन में ही लाइन पे ला दूंगा। लग तो रहा है। आज मुझे थोड़ी तबीयत खराब सी लग रही मेरी, तुम मुझे कुछ पैसे दे दो, मैं दवाई ले आऊंगा। ठीक है, मैं अभी लाई। यार, इसे ही अपना घर बना लूं के? पर उसके लिए तो मुझे घर जमाई बनना पड़ेगा। और मीरा है पढ़ी लिखी लड़की, वो मेरे चक्कर में कहाँ पड़ेगी। ये लो, ये 150 रुपए हैं, इनमें तो आ जाएगी ना दवाई? हाँ, आ जाएगी। ठीक है, ले आओ फिर। सूरज बहुत अच्छा लड़का है। भगवान ने उसे बचपन में अकेला कर दिया। भगवान अच्छे लोगों के साथ ऐसा क्यों करता है? पर मेरा मन पक्का है, मैं उसका साथ जरूर दूंगी। भाई, इसे सोण दो या इसे भी लेके चलो खेत पे? ओ भाई, मैं तो न्यू कह रहा था मैं, इसे तो यहीं सोण दो, आज काम हम ही कर लेंगे। ठीक कह रहा तू फुल्लू। आप तो खड़े रह के देख रहे, चलो ना फिर। हाँ तो चल। आज खेत पे तुम ही चले जाओ, ये दवाई लेके आया। हम तो इसे खुद ही नहीं ले जा रहे, जो ये उठ गया हमारा बुखार चढ़ा देगा, और जिब ये उठ जाएगा भी, इसे चाय बना के पिया दिए। वो मैं अपना आप देख लूंगी, तुम खेत पे जाओ। चलो। चलो भी यहाँ पे। ये तो बुखार हो रहा बहुत तेज। एक काम करती हूँ, ठंडे पानी की पट्टी रख देती हूँ, कुछ तो आराम मिलेगा। क्या हुआ? तुम क्या कर रही हो यहाँ? अगर ऐसे बैठे हुए तुम्हारे भाइयों ने देख लिया ना, तो मुझे जान से मार देंगे। नहीं, ऐसा कुछ नहीं होने वाला, वे तो खेत पे चले गए। मेरे बिना ही? मैंने उन्हें कह दिया था तुम्हें बुखार है, तो वो चले गए। अच्छा। चाय बना दूं तुम्हारे लिए, चाय पियोगे? ठीक है, बना लो। बैठ ले भाई यहीं पे। भाई टूट गया यार। थक गया यार बहुत। भाई फुल्लू, मैं तो कहूँ इस नौकर को भगा दो। या बात तो तू बस सही कह रहा, करना पड़ेगा यो काम। एक बात सुनो भाई, शाम को मीरा से इसके कागज लेके इसका कर दो हिसाब। काम तो फिर भी हमें ही करना पड़ रहा। सही कह रहा भगोणे। यार एक बात बताओ, काम तो फिर भी हमें करना पड़ेगा, आज नहीं तो कल। भाई काम तो हम कर लेंगे, मुझे इस भिगोण का डर है, इस पे गांडे नहीं काटने आते, कदे कोई सी की नाड़ी काट दे यू। अरे काम तो हम इसे अपना आप सिखा लेंगे, और इसका साले का सांझ को हिसाब करके घर तै भगा दूंगा। हाँ, भगाओ साले को। अच्छा, एक बात पूछूं? हाँ, पूछो। तुमने अपनी आगे की जिंदगी के बारे में कुछ सोचा है? मेरा मतलब, घरों में ऐसे ही मजदूरी करते फिरोगे या अपने घर बसाने के लिए भी कुछ सोचा है? घर बसाने का मन किसका नहीं करता? घर बसाने के लिए कुछ होना भी तो चाहिए, जैसे पैसा, घर, परिवार और एक लड़की। अगर लड़की मिल जाए तो? अरे हाँ, कोई ना मिलने की, मेरे जैसे मजदूर तै कौन शादी करेगी? फिर भी कोई शादी करने के लिए तैयार हो जाए तो? भगवान कसम, उसकी खुशियों के लिए दिन रात एक कर दूंगा, कभी उसकी आंखों में आंसू नहीं आन दूं। अच्छा, अगर वो तुमसे झगड़ा करेगी तो क्या करोगे? अरे, लुगाइयों का तो काम है तीन पांच करने का, और जो ज्यादा बोलगी ना तो सूधी भी कर दूंगा। बहुत बुरे हो तुम। पर तुम्हें क्यों बुरा लग रहा? मैं तो अपने होने वाली घरवाली को कह रहा। अगर वो लड़की मैं हुई तो? तुमसे झगड़ा नहीं करूंगा। क्यों? क्योंकि मेरी शादी तुम्हारे से हो ही नहीं सकती। क्यों नहीं हो सकती? तुम इतनी पढ़ी लिखी, इतनी जमीन जायदाद, तुम्हें तो कोई भी अच्छा लड़का मिल जाएगा जो तुम्हारे सारे सपने पूरे करेगा। ऐसा नहीं है सूरज, बस अच्छा इंसान होना चाहिए जो अपनी जिम्मेदारी को समझे और मुझे समझे, बाकी मुझे कुछ नहीं चाहिए। मीरा? हाँ भाई, इब तबीयत कैसी है तेरी? अब तो ठीक है नंबरदार जी। पेट भर गया या और खाणा कुछ? नहीं जी, बस अब तो मैं दवाई खा के सोऊंगा। चाय बनवा दूं? जब सारे पी रहे तो एक कप मेरी भी बनवा लो। अच्छा, तू चल के लोट, मीरा तुझे चाय माँ दे देगी। ठीक है। मीरा, ए मीरा। जी भैया जी। अरे मुझे लगा बाबा ने इसकी भी बुद्धि ठीक कर दी। ज्यादा ना बोल रहा, बात बता क्या है? सूरज को घर तै भगाणा, उसके सिर बाबा आवे, कदी किसी को मार दे। तो तू एक काम कर, उसके पास चाय लेके जा, उसके कागज और उसके पैसे दे दिए और उसे कह दिए सुबह चला जाएगा, अपना ठिकाना देख लेगा। अच्छा, अब उसकी तबीयत तो ठीक होने दो। अरे जब ठीक होएगा हो जाएगा, तू उसे किसी भी तरह यहाँ से चलता कर। अच्छा, अब कैसी तबीयत है तुम्हारी? अब तो ठीक है। भैया ये बोल रहे थे कि तुम्हारे पैसे और कागज देके तुम्हें इनसे भेज दूं। मुझे ऐसा लग रहा तुम्हारे भाई मेरे से परेशान हो गए। हाँ, उन्हें काम जो करना पड़ रहा अब। मालिक तो तुम्हारे भाई हैं, अब वो बोलेंगे तो मुझे तो जाना पड़ेगा ना। नहीं, तुम मत जाओ। मीरा, यो घर मेरा नहीं है, यहाँ मैं अपनी मर्जी से नहीं रुक सकता। यहाँ मैं एक नौकर बन के आया। पर मेरी मर्जी से तो रुक सकते हो। पर तुम्हें क्या लगता है, तुम्हारे भाई तुम्हारी मर्जी चलने देंगे? वो सब तुम मुझ पे छोड़ दो, अब देखो तुम मेरा कमाल। कौन है तू? अरे के बवाल है? मैं तेरे दादी क्रांति हूँ। दादी? अरे अब तक तो बाबा का खतरा नहीं टला, या दादी कहाँ तै आगी? के मतलब? अरे म्हारा मतलब यू है, दादी तू चाहवे के है? तुम अपने दादा को भगाना चाह रहे घर से? अरे दादी, तू खोल क्या रहा? अजी तुम कुछ बोल क्यों नहीं रहे? हैं, तुम मुझे भगाना चाह रहे? जब सूरज चला जाएगा तो मैं भी चला जाऊंगा। अरे बाबा, चला जान दे, तू मेरे भीतर आ जाइए। मुझे लगे तुझे खुराक दोबारा देनी पड़ेगी। थारी भलाई इसी में है कि सूरज को कहीं मत जाने दो। अरे दादी बाबा, तुम कहीं ना जाओ, आराम कर लो, जाओ। अरे कुंडी, सूरज को हाक मार दे, एक कप चा बना के ले आवगा। अरे तू पागल हो लिया के? पता नहीं दादा गया के नहीं, और चा मैं ल्याऊं बना के। आराम तै जाइए। देखा मेरा कमाल, रोक लिया ना तुम्हें? हाँ, रोक तो लिया, पर हमारी शादी कैसे होगी? यो ड्रामा ज्यादा दिन ना चलने का। भगवान पे भरोसा रखो, सब ठीक होगा। अरे, के बात, चुपचाप आके बैठ गया? अरे, मुझे ऐसा लगा बाबा ने कुंडी पीट दी। अरे हंस ना जितना हंसना, हमारे घर का तो नाश हो लिया। अरे तू के कह रहा, दिमाग तो ठीक है तेरा। मैं जब अभी चाय लेने गया था। देखा मेरा कमाल, रोक लिया ना तुम्हें? हाँ, रोक तो लिया, पर हमारी शादी कैसे होगी? यो ड्रामा ज्यादा दिन ना चलने का। भगवान पे भरोसा रखो, सब ठीक होगा। भाई, तो सच में ही घर का नाश हो लिया। या तो गाम में इज्जत नहीं रहने की, म्हारा मुंह काला कर रही। अरे, इसा नौकर ही मिला था के इश्क लड़ाण को? भाई, इस मैटर को जल्दी जल्दी बंद करो, कदी देर हो जा। अरे बंद तो कर देंगे, लेकिन दोनों ने गुस्से में आके कुछ उल्टा सीधा कर लिया तो? तो क्या करे फिर? अरे मेरे धोरै एक आइडिया, फुप्पा। अरे हाँ, इतनी बेइज्जती करने के बाद फुप्पा रहा हमारे यहाँ। अरे है तो अपना ही, पाँव पकड़ लेंगे। तो भाई इस बीमारी का इलाज करो, बुलाओ फुप्पा को। ठीक है। ठीक है। तमने मेरा दिमाग खराब कर दिया। ए छोरी, सुन रही नहीं सुनी, देख क्यूकर तले को नाड़ कर रही। ओ, तू नौकरी करना आता है, आशिक मजनू गर्दी करना आता। फुल्ले, तुझे पता मेरी आदत। ये बता कौन से को बिंदु जली था पहले? फूफा जी, इसकी गलती ना है, सारी गलती मेरी है, मुझे मारो पहले। अच्छा, गलती बता रही, ताली एक हाथ तै नहीं बजती। फूफा जी, इसने तो मुझे समझाया था कि तेरा मेरा कोई मेल नहीं है, पर मैं ही नहीं माननी। जो सजा देनी मुझे देओ, सारी गलती मेरी है। देख क्यूकर बता रही, अकल नाम की चीज है नहीं तेरे में। अरे फुल्लू, बता के करना बच्चा। गलती कोई से की हो, सजा दोनों को मिलेगी। बेइज्जती तो हमारी होगी गाम में। ठीक है, पहले इसी का काम तमाम कर दूं। नौकरी करण आया करो तम, ये लव करण आया करो। ए, क्या कर रहा है यो? क्या कर रहा? जान तै मारूंगा, इज्जत तै खेल रहा हमारी। क्या कर दिया इसने सा? ये दो पीसे का नौकर म्हारी छोरी के ब्याह के सुपने देख रहा। जिसा तू दो पीसे का नौकर मान रहा ना, 60 बीघा का मालिक है वो। ये रहे कागज, देख, पकड़। सूरज, तुमने तो ये कहा था कि मेरा कोई नहीं है, मेरे कुछ नहीं है आगे पीछे, फिर मैं ये क्या सुन रही हूँ? इस बात का तो मुझे भी नहीं पता। ठीक कह रहे तुम, मुझे भी नहीं पता था इसके बारे में। 3 दिन पहले सा चाचा आया था मेरे धोरे, उसने अपने घरवाली तै दी मार, वो तो गया जेल में, और ये जमीन इसके नाम कर गया, ये कागज दे गया था मुझे। और पहले मेरे धोरे नौकरी कर रहा था, मैं तो पता भी नहीं था। यू और यू एक गांव के, इसे लेके मैं आया जी, मुझे यहाँ पाया। अरे ये तो लंबरदार है पूरा, 60 बीघे धरती नाम है, ऐसा छोरा कहाँ मिला, कर दे ना ब्याह। पर नरेश, यू कागज सतत बहुत बढ़िया टाइम पे ल्या के दिया। ए फुल्लू लंबरदार, यहाँ आ जा। ये बता क्यूकर करे? बा फूफा, जुकर तू चाहवे नू कर ले। बा मैं तो नू चाहूँ, घणा बढ़िया जुगाड़ बैठ रहा। 60 बीघे का तो दीवा लेके आंट लिए तो धरती पे मिल गया। तो निमटा फूफा काम को। बा मैं तो निमटा दूंगा, पर कुछ खर्चे पानी का भी तो सोचो मेरे। खर्चा पानी करेगा म्हारा बाबा। तो बाबा को बुला ही लेना तू अपने को।